বিউটিফুল বলো তো সোনা, বিউটিফুল। রেগুলার। सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां बाबुआ स्ट्रबेरी पाउडारनि दुध लोङो आरो आङो गाइखेर लोङो। माने दुध माने स्ट्रबेरी फ्लेभारनि गाइखेर लोङो बाबुआ सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां। बिउटिफुल बोलो तो सोना, बिउटिफुल। रेगुलार। थोरबा ना आइडी হইছে না, কমে যাবে, এটা থরবা না বাবু, দাওয়াই দিয়েছে না, কমে যাবে বাবু, থরবা না। আইডিকে দুধটা খানি, মামামের দুধ, বেবির দুধ পাউডার নে, মামার দুধ পাউডার, বেবির দুধ পাউডার, ইয়াম্মি। এই যে গ্রিন ওয়ান, स्ट्रॉबेरी पाउडर, बेबी का स्ट्रॉबेरी पाउडर। थोरबा ना, এটা কমে যাবে গা বাবু। এ বাবু, বাবু বলো তো রেগুলার। রেগুলার বলো না বাবু। কন্টিনিউ বলো তো। এ বাবু, ए फॉर एप्पल बॉल बाबू। ए चूहास से जल्दी आए, जल्दी आए। तो क्यों धरे आए बाबू आए। চোখের কান্না পানিতে মামার জামাতে লাগছিল, তো তুমি কেন কান্না করছিল বাবু? তুমি কেন কান্না করছিল বাবু? চোখে গান্ডা কি লাগছিল? মামার জামাতে চোখের গান্ডা পানি লাগছিল। আচ্ছা, বেবির চোখের গান্ডাটা মামা জামাতে লাগছে, তো তুমি কেন কান্না করছিল বাবু বল? তুমি কেন কান্না করে বাবু? তুমি কেন কান্না করে সোনা? बाबू आगे दुटा फिनिश करो, मोबाइलटा साउंडटा आस्ते करो, मोबाइल साउंडटा आस्ते कर, मोबाइल साउंडटा आस्ते कर, दुटा खा आगे। देखबी जूता खा आगे, जूता खा ना दे दू। छी देखबी बेबीटा दूध কেন দুধ খেতে পারবো না আমি। रेगुलर बोलो, ब्यूटीफुल बोलो, रेगुलर, ब्यूटीफुल, वंडरफुल, फॉर बेबी गेम। दूधটা दूध दूध আছে না, আমি তো ধরবো না। ব্যথা হবে না। Yeah.
আমি ধরবো না যা খুশি ব্যথা পাবে বাবা দুটো খাবে দাঁড়াও না আগে দুটো খাবে এই সানটা দেখ गिदिरना सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां बाबुआ स्ट्रबेरी पाउडारनि दुध लोङो आरो आङो गाइखेर लोङो माने दुध माने स्ट्रबेरी फ्लेभारनि गाइखेर लोङो बाबुआ सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां ओमफ्राय आङो मालाबा प्लेन दुध मालाबा आंबो बिदिनो पाउडार मिलायनानै लोङो माने हरलिक्स बेफोरखौ ओमफ्राय बाबुआ डेलि पाउडार दायो स्ट्रबेरी फ्लेभार होदों ओमफ्राय सिगाङावहा अट्स आरो काजु बिदिनि फ्लेभार होदोंमोन बियो जोबनानै दायो बेखौ होदों माने गुबुन गुबुन होबाय थायो बेनो माने टेस्टखौ माने এই যে লিজার্ড আসছে বাবু উপরে নিজে লিখা जल्दी खाची जाने भी है ना लो बेबी खाने ने पुतुल खाने पुतुल यम्मी पुतुल खाबे এদিকে আয় পুতুল জলদি খানে আয় পুতুল নে দুধ খানে পুতুল দুধ খা পুতুল দুধ খা জলদি আয় আমি যাব না হলে মার্কেটে